जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लेवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो राउर मन बहुत जल्दी पुगे सके। 1947 में ब्रिटिश मन, अंग्रेज मन भारत के स्वाधीन राष्ट्र घोषणा करना और ब्रिटिश मन से हमार भारत स्वाधीन होलक। जब भारत स्वाधीन होलक तो आदिवासी, दलित, ओबीसी, ब्राह्मण, क्षत्रिय और वैश्य मन सब कोई स्वाधीन हो गए अंग्रेज मन से। मगर का राउर मन जानला कि आदिवासी, दलित और ओबीसी मन ब्रिटिश मन के आवे के आगे ब्राह्मण मन के गुलाम रही। ब्राह्मण मन हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए रख रहे, शायद नहीं जानेला और से लगिन हमरे सोचिला कि खाली ब्रिटिश मन हमरे के गुलाम बनाए रहे, मगर सच ना लगे। सच तो ये है कि ब्राह्मण मन हमरे के 2000 साल से भी बगरा दिन गुलाम बनाए के रख रहे। ब्रिटिश मन तो खाली 200 साल हमरे के गुलाम बनाए के रख रहे। जब से ब्राह्मण मन यूरेशिया देश से आले, भारत में आगमन कर ले और सेखन से उमन भारत के मूल निवासी आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए शुरू कर ले। आदिवासी, दलित और ओबीसी मन के माटी बाड़ी के छीन के उमन के सेवक बना ले, गुलाम बना ले, अपने मन मालिक होले और आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के सेवा के काम करा ले और उसने से जाति भेद के शुरुआत कर रहे हैं और भारत के मूल निवासी मन के शूद्र कहा रहे हैं। शूद्र मतलब सेवक और संगे संगे आधा मन के अति शूद्र कहा रहे हैं। अति शूद्र में दलित मानावत रहे और संगे संगे आदिवासी मन भी। आरएसएस के सरसंचालक मोहन भागवत एक इंटरव्यू में कह रहे कि हमरे मतलब ब्राह्मण मन, कहे कि मोहन भागवत ब्राह्मण है, हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के 2000 साल से भी बगरा हर कुछ सुविधा से वंचित करके रह रही और से लगिन एखन उमन के 200 साल तक आरक्षण देवे जरूरी है। कि मोहन भागवत के ई बात में कितना सच्चाई है से के कहल नहीं जाएला, मगर इकर से एक चीज हमरे जाने सकली जे वह ब्राह्मण मन हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन के 2000 साल से भी बगरा समय गुलाम बनाए के रह गए और वो गुलामी से हमरे वो दिन छुटकारा पाए रही जखन ब्रिटिश मन हमार देश के अपन शासन में ले लें 1764 में। 1764 में बक्सर के लड़ाई में आखिरी मुगल बादशाह जफर शाह के ब्रिटिश मन लड़ाई में हराए दिले और पूरा भारत के शासक बन जा रहे हैं। उमन के अंडर में पूरा भारत आए जा रहे। तो से समय ब्राह्मण मन भी, क्षत्रिय और बनिया मन भी, सब कोई ब्रिटिश मन के गुलाम बन जाए रहे। मगर ब्रिटिश मन अपने के ऊंचा जाति सोच के, समझ के, अपने के ऊंचा जाति कह के सब कर आगे, ब्रिटिश मन के आगे भी कहत रहे और कहत रहे कि आदिवासी, दलित और ओबीसी मन नीचे जाए थे कहे। तो उमन चाहत रहे कि ब्रिटिश मन उमन के समान व्यवहार करो, नीचे जाइत के हिसाब से नहीं। और उमन कहत रहे, हमरे तो आर्टिक जोन से आए, मतलब यूरेशिया से आए से, लेकिन हमरे और तोहरे सब कोई भाई भाई है की। और ई मूल निवासी मन, आदिवासी, दलित और ओबीसी मन, ई मन तो यहाँ के रह गए, ई मन नीचे जाए थे कहे हमरे से। जब ब्राह्मण मन हमरे आदिवासी, दलित और ओबीसी के गुलाम बनाए के रख रहे हैं, तो हमरे के ना तो पढ़े लिखे के अधिकार मिल देवत रहे, ना तो माटी बाड़ी रखे के अधिकार, ना ही स्वतंत्र रहे कोनो बात कहे के। हमरे के हर प्रकार से उमन गुलाम बनाए के रख रहे हैं, खाली सेवा कार्य करे के लिए रख रहे हैं। मगर जब ब्रिटिश मन आले तो हमरे के सब कोई के एक समान दृष्टि से देख के उमन ब्राह्मण, बनिया और क्षत्रिय मन के भी गुलाम है बनाए रहे। और ये नियम के ब्रिटिश मन लागू कर रहे हैं, से नियम मन के हर कोई के लगे लागू रहे, खाली आदिवासी, दलित और ओबीसी मन लगिन नहीं, मगर ब्राह्मण, बनिया और क्षत्रिय मन के लगिन भी वह नियम लागू रहे। और जब 1918 में ब्रिटेन में हर नागरिक के एक समान वोट के अधिकार मिलक, तो ब्रिटिश मन भारत में भी आए के भारतीय मन के एक समान अधिकार दे के वोट के अधिकार देवे के चाहले। तब ब्राह्मण मन ब्रिटिश मन के जाए के कहले कि ई मन तो नीचे जाए थे कहे, ई मन के माटी बाड़ी ना के, ई मन कोनो टैक्स नहीं देवे ना से, लेकिन ई मन के वोट के अधिकार नहीं देवे के चाहिए। हमरे ऊंचा जाति की, हमार ठिन माटी बाड़िया है, हमरे पढ़ा लिखा है और हमरे टैक्स देवेला से, लेकिन हमरे के एकला वोट के अधिकार मिले के चाहिए। मगर डॉक्टर अंबेडकर ई बात के खंडन करलक और ब्रिटिश मन के कहलक कि हर कोई के 18 साल से ऊपर के जितना भी है, हर कोई के वोट के अधिकार मिले के चाहिए। और डॉक्टर अंबेडकर के ई कहान के सुन के ब्रिटिश मन हर कोई के वोट के अधिकार दिले। जे अधिकार ब्राह्मण मन हमरे आदिवासी, दलित और ओबीसी के देवे के नहीं चाहत रहे, से अधिकार हमरे के ब्रिटिश मन दिले। और ब्रिटिश मन के ई अधिकार के चलते आज भी हमरे वोट के अधिकार के पाही वोट देवे के सकत है। अगर ब्रिटिश मन हमरे के ये अधिकार नहीं दे रहते हैं उस समय में, तो आज भी शायद हमरे वोट के अधिकार देवे नहीं सकती। इकर संगे संगे आज हमरे माटी बाड़ी रखे के अधिकार भी पाही, पढ़े लिखे के अधिकार भी पाही और वोट देवे के अधिकार भी पाही। ब्राह्मण मन डरात रहे कि अगर आदिवासी, दलित और ओबीसी मन के वोट के अधिकार मिल जाए तो उ मन अपन पार्टी के वोट दे के जितावे, उमन के सरकार हुई और उमन के सरकार के नीचे में हमरे ब्राह्मण मन के रहे पड़ी। इकर से बचे के लिए ब्राह्मण मन ब्राह्मण मन चाहत रहे कि हमरे आदिवासी, दलित और ओबीसी ई देश के शासक नहीं बने के चाहिए, ई देश के सरकार के हमरे नहीं चलाए के चाहिए, ई देश के हुकुम हमरे नहीं बनाए के चाहिए। खाली ब्राह्मण मन खुद अपने ही बनावे उसन चाहत रहे और से लगिन उमन ब्रिटिश मन के कहत रहे कि आदिवासी, दलित और ओबीसी के वोट के अधिकार नहीं देवे के चाहिए और पढ़े लिखे के अधिकार भी नहीं देवे के चाहिए, माटी बाड़ी रखे के अधिकार भी नहीं देवे के चाहिए। मगर ब्रिटिश मन पढ़े लिखे के अधिकार भी हमर आदिवासी, दलित और ओबीसी के दिलाए, माटी बाड़ी रखे के अधिकार भी ब्रिटिश मन हमार आदिवासी, दलित और ओबीसी के दिलाए। भारत स्वतंत्र होए के पाछे भी ब्राह्मण मन अपने के ऊंचा जाति के हिसाब से रखे शुरू कर ले। ब्रिटिश मन चल गए तो दोबारा हमार आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के प्रक्रिया शुरू कर ले और ई प्रक्रिया में आज हमरे देखिला कि जब वोट के अधिकार हमरे के रहे तो ई वोट के कैसन निरस्त करे सके, सेकर लगिन उ मन आज ईवीएम के निकलना और ईवीएम के जरिए से हमरे आदिवासी, दलित और ओबीसी के वोट मन के निरस्त करके वोट जीतात हैं, इलेक्शन जीतात हैं, सरकार बनाते हैं और मन मौजी हमार ऊपरे अत्याचार कराते हैं और ओहे लगिन आज हमरे के ईवीएम के हटाए के जरूरी है। देश भर में ईवीएम हटाए के आंदोलन चलाते, दिल्ली में वकील मन कराते हैं, बामसेफ के, भारत मुक्ति मोर्चे मुक्ति पार्टी के संयोजक मन कराते हैं और एखन तो रांची में हमार आदिवासी नेता मन भी ईवीएम हटाए के आंदोलन करे के लिए शुरू कर रहे हैं और हमरे के भी ई काम करे के लिए आगे बढ़ के आवे निकले पड़ी। ब्राह्मण मन काले ब्रिटिश मन के आंदोलन करके भारत से कुदाए चाहले, सेकर का एक कारण है। सबसे पहला कारण होला 1784 में एक जन ब्राह्मण के अंग्रेज मन फांसी दिले। ब्राह्मण मन कभी नहीं सोच रहे कि ब्राह्मण मन के अंग्रेज मन फांसी देवे। ब्राह्मण मन आदिवासी, दलित और ओबीसी के लिखे पढ़े के कोनो अधिकार नहीं दे रहे हैं, लेकिन ब्रिटिश मन 1813 में प्री प्राइमरी स्कूल खोल के सब कर लगिन पढ़े लिखे के अधिकार दिले। 1854 में विश्वविद्यालय बनाए के सबके उच्च शिक्षा पढ़े के सुविधा दिलाए और 1918 में साउथ बोरो कमीशन आए के भारत के हर कोई के वोट के अधिकार दिलक, जेके ब्राह्मण मन देवे ले मना कर रहे हैं और सेहे लगिन ब्राह्मण मन ब्रिटिश मन के आंदोलन करके भारत से भगाए के चेष्टा शुरू कर रहे हैं और ई आंदोलन में हार मान के ब्रिटिश मन भारत से चल जा रहे हैं। काहे कि ब्राह्मण मन आदिवासी, दलित और ओबीसी मन के ठाइक के ब्रिटिश मन के विरोध में आंदोलन करे के लिए खड़ा कर सकले। अगर आदिवासी, दलित और बहुजन मन, ओबीसी मन खड़ा नहीं होता है। तो उमन ब्रिटिश मन के शायद कुदायक नहीं सकते, मगर आदिवासी, दलित और बहुजन के शक्ति से उमन ब्रिटिश मन के भारत से कुदायक के शक्ति पाले और सफल भी होले। अगर अंग्रेज मन हमारे देश में नहीं आता है और शासनकर्ता नहीं बनता है होले, तो शायद हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन एखन तक ले ब्राह्मण मन के गुलाम बन के रहती और ओहे गुलामी के उमन बरकरार रखे चाहते हैं। और से लेकिन हमरे के गुलाम बनाए के अनेक नीति, नियम, कानून मन बनाते हैं ताकि हमरे दोबारा उमन के गुलाम बने सकब। और ईवीएम भी उकर एक पार्ट है के ओहले हमरे के ईवीएम के हटाए के आंदोलन के जोरदार करे पड़ी। जोहार।